बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों। आऊं आहियां मुश्ताक तनियो ऐं मूंसां गॾु नामियारो आर्टिस्ट ऐं पुलिस ऑफिसर मोहतरम शबीर अब्बासी साहब गॾु आहे। शबीर साहब सां असां गुफ़्तगू कंदासीं। अस्सलाम वालेकुम शबीर भाउ। वालेकुम सलाम मुश्ताक साहब। शबीर भाउ, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो INN चैनल लाइ। ऐं सभ खां पहिरियों शुरूआत कयूं था त शबीर साहब, तव्हांजो जनमु किथे थियो ऐं तव्हांजी तालीम ऐं तरबियत किथे थी? भाउ मुश्ताक, पहिरियों त मां सभ खां पहिरीं तव्हांखे मुबारकबाद ॾिनो जो तव्हां वेब चैनल खोलियो आहे। अलाह कंदो तव्हांजो इहो वेब चैनल कामयाबी माणींदो। ऐं ॿी जेको तव्हां सवालु कयो आहे त तव्हां इब्तिदाई तालीम किथां हासिलु कई, तव्हां किथे पैदा थियो? भाउ मुश्ताक, मूं इब्तिदाई तालीम लाड़काणे मां हासिलु कई आहे, गौसपुर मोहल्ला मां। ऐं सेकेंडरी तालीम मां हासिलु कई आहे गवर्नमेंट पायलट स्कूल लाड़काणे मां। ऐं इंटर कई आहे मूं डिग्री कॉलेज मां। ऐं BA कई आहे मूं शाह लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर मां। ऐं मुंहिंजो ॼमण जी तारीख़ आहे 1/7/1970 मां। लाड़काणे में मुंहिंजी पैदाइश थी आहे, बागराणे रोड ते। सही। अच्छा शबीर साहब, तव्हां जी तालीम कंप्लीट थियण खां पोइ तव्हां जेका पुलिस जी नौकिरी जॉइन कई, इहो पुलिस जो शौक़ु तव्हांखे हुयो या पुलिस जी नौकिरी ओचितो तव्हांखे मिली वई ऐं तव्हां पुलिस जी शोबे में अची वियो? भाउ मुश्ताक, मुंहिंजो शौक़ु वाकई बचपन में पुलिस डिपार्टमेंट में हुयो, छो जो असांजो रिलेटिव आहे IG साहब डॉक्टर सनाउल्लाह अब्बासी साहब, जेको गिलगित में बि रहियो आहे, DG FIA बि रहियो आहे, ऐं मुख़्तलिफ़ गिलगित बल्तिस्तान में बि IG रहियो आहे। त मूं हुनखे फॉलो कयो ऐं उनखे ॾिसी करे मूंखे बि शौक़ु थियो। ऐं मुंहिंजो ॿियो सालो बि आहे, उहो DSP आहे। हुननि खे पहिरियों ऑर्डर मिलिया त मां चयो त पुलिस डिपार्टमेंट में छो न मां बि पुलिस में नौकिरी कयां। इन्हनि खे ॾिसी करे मूं पुलिस जॉइन कयो। अच्छा, कहिड़े साल में जॉइनिंग थी? केतिरा साल तव्हांखे सर्विस में थी चुका आहिनि? तक़रीबन मूंखे 32 साल थी विया आहिनि। 1995 में मूंखे हाजी मुनर अली अब्बासी साहब जो महिरबानी कई, जंहिं सीट ॾिनी। ऐं मूं मुख़्तलिफ़ सॼी सिंध में मुख़्तलिफ़ थाणनि ते मां SHO रहियो आहियां। दादू में रहियो आहियां, नौशरो फिरोज़ में रहियो आहियां, शिकारपुर में रहियो आहियां, जेकबाद में रहियो आहियां, कंबर शहदाद कोट जा तक़रीबन थाणा। ऐं इन खां अलावा मूं कराची में बि काफ़ी थाणनि ते मां SHO जा फर्ज़ अंजाम ॾिना। अच्छा शबीर साहब, तव्हां ASI भर्ती थियो, हिन वक़्तु तव्हांजी पोस्ट कहिड़ी आहे? भाउ हिन मां इंस्पेक्टर SDPO आहियां, DSP लॻल आहियां। अच्छा, वेरी गुड। अच्छा शबीर साहब, तव्हां पुलिस जी नौकिरी सां गॾोगॾु शोबिज़ में बि काफ़ी कमु कयो। तव्हांजा काफ़ी ड्रामा मुख़्तलिफ़ चैनल्स ते हलियल आहिनि, तव्हां सिंगिंग बि कई, तव्हां मॉडलिंग बि कई। इहो शौक़ु तव्हांखे कॾहिं खां थियो? भाउ मुंहिंजा असल में इहा हिकिड़ी लंबी कहाणी आहे। मूं जॾहिं असांजो बिरादर हुयो असगर अब्बासी, जंहिं अब्बासी को साउंड जे नाले सां लाड़काणे में हिकिड़ो बुनियादु विधो। बिल्कुलु, लाड़काणे में मशहूरु हुयो अब्बासी को साउंड तव्हांजो। बिल्कुलु सही। जी। अच्छा, हुनजो बुनियादु विधो त पोइ असां वटि फ़नकार पूरी सिंध जा अचणु शुरू थी विया। जंहिंमें मंजू सखीराणी हुयो, सरमन सिंधी हुयो, अरशद महमूद हुयो, दीवा सहर हुई, तक़रीबन शमन मीराली साहब हुयो। मतिलबु उन वक़्त जा जेके पॉपुलर फ़नकार हुआ सभु तव्हां वटि अचणु वञणु शुरू थी वियो। पोइ मां उन्हनि खे ॾिठो ऐं मूंखे बि कुझु शौक़ु पैदा थियो, जंहिंजे करे पोइ मूं PTV ते बि प्रोग्राम कया। ऐं दुबई में अल नसर हॉल में मूं प्रोग्राम कयो, जेको मुंहिंजो भाउ ई ऑर्गेनाइज़ कयो, असगर अब्बासी साहब। ऐं उन खां पोइ मूं PTV ते काफ़ी प्रोग्राम कया। आर्ट काउंसिल ऑफ पाकिस्तान लाड़काणे जो सदर आहे मोहम्मद इस्माइल जतोई। त मूं हुनखे बि शौक़ु ॾियारायो ऐं मूं हुनखे PTV जे प्रोग्राम कचहरीअ में इंट्रोड्यूस करायो। सैयद सालिम मोहम्मद शाह मेज़बान हूंदो ऐं साईं हूंदो फिदा हुसैन बलोच साहब, जेको बि लाड़काणा खेडकर जो हुयो। बिल्कुलु। पोइ हुन असांखे चांस ॾिनो। मूं रोशन तारा जा काफ़ी प्रोग्राम कया। ऐं उन ज़माने जो चेक हुयो A1 कैटेगरीअ में, उहो नूरजान खे मिलियल हुयो, पर हुन फिदा हुसैन साहब असां ते महिरबानी कई। मेज़बान हूंदी शीरीन खोखर। जंहिं टाइम में टेलीविज़न ते माना सिंधी माण्हू खे वञण ई मुश्किल हूंदो, एंट्री मुश्किल हूंदी। बिल्कुलु सही था चओ। उन ज़माने मूं प्रोग्राम कया ऐं इहा असांजे लक सम्झो असां टीवीअ ते उन ज़माने में। वाह वाह, ज़बरदस्त। अच्छा, मतिलबु तव्हां जेका ॻाल्हि पिया कयो, तव्हांखे उन दौर में हिकिड़ो शोबिज़ जो ऐं फन में अचण जो शौक़ु थियो, जॾहिं तव्हांजो इको साउंड हिकिड़ो पॉपुलर हुयो लाड़काणे में, त तव्हां सभ खां पहिरियां ॻाइणु शुरू कयो या एक्टिंग शुरू कई? इहो सुठो सुवालु आहे। पहिरियों मूं एक्टिंग शुरू कई। जंहिंमें उस्ताद अयूब गाद जा प्रोग्राम हुया। हेलो टेस्टिंग, ओ जाॻियल अखियुनि जा ख़्वाब, ऐं कारी रात,
काफ़ी माना टेलीविज़न ते हुनजा KTN ते प्रोग्राम हलंदा उन खां पोइ मूं वरी सिंगिंग जे तरफ़ रोशन तारा जा प्रोग्राम काफ़ी मूं वटि ईंदा। अच्छा वेरी गुड BTV ते सही अच्छा तव्हां मतिलबु एल्बम बि कढिया एल्बम बि तव्हां चाया हा कयो एल्बम मुंहिंजा मज़ा हुया हुन में ऑडियो में हुया मज़ा आया सही तक़रीबन 10-12 मुंहिंजा एल्बम हुया। अच्छा वेरी गुड एल्बम जो दौर हूंदो उहो तमामु सुठो ऐं माण्हू शौक़ सां उहो कैसेट ख़रीद कंदा ऐं ॿुधंदा ख़ासि करे तव्हांजो निसार अब्बासी साहिबु जेको ब्रदर हुयो उनजो तमामु घणो पॉपुलर दौर रहियो मज़ीद अच्छा उन खां पोइ तव्हां जेके ड्रामा कया PTV ते बि तव्हां ॿुधायो था कया ऐं मुख़्तलिफ़ सिंधी चैनल्स ते बि कया सोलो प्ले कया या सीरियल कया तव्हांजो घणो मतिलबु कमु सोलो प्लेस में रहियो या सीरियल्स में रहियो साईं मुंहिंजा हुते मंज़ूर मक्सी जो हिकिड़ो प्रोग्राम हूंदो धुबड़ हा धुबड़ में मूंखे किरदारु हुन पहिरियों माना हुन अच्छा। ट्राई बेसिस ते ॾिनो पर हुन किरदार खे सभिनी साराहियो धुबड़ प्रोग्राम कयो धुबड़ खां पोइ मूं वरी ॿिया बि सिंधी प्रोग्राम हुते कया परख प्रोग्राम कयो ऐं कचहरी प्रोग्राम कयो रोशन तारा में त मूं ॿारनि जा गीत तक़रीबन सुठा उन में मुंहिंजा हुया ऐं ॿारनि जा काफ़ी मज़ा आया आइटम बि मूं कया जेको फिदा हुसैन बलोच साहब प्रोड्यूसर हूंदो ऐं शीरीन खोखर मेज़बान हूंदी ऐं शाज़िया ख़ुश्क बि उन ज़माने में नई इंट्रोड्यूस थी असां ॿई एंट्री ॿिन्ही जी रोशन तारा में पहिरीं एंट्री हुई शाज़िया ख़ुश्क ज़बरदस्त वॾो यादगार इहो तव्हांजो ॾींहुं हूंदो वाक़ियो हूंदो अच्छा उन खां अलावा तव्हां जेके किरदार कया तव्हां कहिड़ा मेन किरदार कया या जेके किरदार तव्हांखे घणा पसंदि आया हुजनि तव्हां उहे कहिड़ा किरदार था कया मूं हेलो टेस्टिंग में जेके अयूब काद जा हुया काफ़ी सुठा असांजो उस्तादु रहियो आहे ऐं आहे बि माशाअल्लाह उन जे प्रोग्राम यादगार आहिनि ऐं उहो न विसरंदड़ वेरी गुड सही ऐं तव्हांजो जेको आहे को सिंगिंग जो को पॉपुलर कलाम चइजे या को हिकिड़ो अहिड़ो को गीत जेको हा मूं रोशन तारा में शाइरी बि मुंहिंजी हुई ऐं कलाम ॻायो बि मूं पाण हुयो उन में उस्ताद फ़तेह अली ख़ान मौसीक़ार हुयो ऐं शाहिद भुट्टो बिल्कुलु ॾाढो सुठो म्यूज़िशियन हूंदो हुयो उन शाहिद भुट्टो सां ई मूं कमु कयो उस्ताद फ़तेह अली ख़ान सां अच्छा वेरी गुड ॿारनि जो गानो हुयो मां तव्हांखे थोरो देश मुंहिंजे जा बालिक प्यारा रोशन तारा थींदा ॿे ते बाती ॿोली शौक़ वॾे सां पढ़ंदा लिखंदा पढ़ंदा शौक़ वॾे सां थींदा ऑफिसर दुनिया में ही सियाणा साथी थींदा साईं सर अजरक टोपी अजरक टोपी बोकी पाए पट्टी पढ़ण आया वॾे माण्हूअ जे थियण लाइ कनि था वेठसाया ज़बरदस्त तमामु सुठो वाक़ई उन दौर जो हिकिड़ो ॿारनि जे लाइ हिकिड़ो बहितरीनु गीत शाइरी बि तव्हांजी ऐं सुठी दिलि में तव्हां ॻायो ॾाढो सुठो अच्छा एक्टिंग में तव्हांखे जेकॾहिं का शइ यादि हुजे को डायलॉग त थोरो असांजे नाज़रीन खे ॿुधाए सघो था त एक्टिंग में किरदारु हुयो स्टेज ते जी वॾेरो अचे थो ऐं नौकर खे चए थो त रोशो जी भोतार अड़े इहा जेको हिन जी धीउ जो संग आहे इहो मूंखे वठी ॾे हिन ॾे मुंहिंजो ₹1,00,000 आहे ऐं जेकॾहिं लख नथो ॾे त पोइ धीउ जो संग ॾे अच्छा हुनजा तासरात उड़े पियो वॾेरा त ॻोठ जी इज़तुनि जा रखवाला हूंदा तूं कहिड़ो वॾेरो आहीं जो ॻोठ जी न्याणियुनि खे बदनिगाह सां थो ॾिसे हलियो वञ वॾेरा हलियो वञ किथे ई कमज़ोर हथ तुंहिंजे गिचीअ ताईं न पहुचनि ऐं वॾेरा नौकरनि ते एतबार करणु छॾे ॾे हलियो वञ वॾेरा वेरी गुड ज़बरदस्त तमामु सुठो ज़बरदस्त वॾी महिरबानी शबीर साहिबु तव्हां असांखे टाइम ॾिनो आख़िर में तव्हां असांजे नाज़रीन खे कहिड़ो मैसेज ॾींदो मां दोस्तनि खे इहो मैसेज ॾींदुमि दीवाननि खे छेड़ियो छो था बेगाननि जे बस्ती वाह रहण ॾियो हे दुनिया वारो मस्तनि खे सरमस्ती वॾी महिरबानी शबीर साहिबु नाज़रीन तव्हां असांजे दोस्त मोहतरम शबीर अब्बासी साहिब जी गुफ़्तगू ॿुधी पाण हिकु सुठो पुलिस ऑफिसर बि रहियो आहे ऐं हिन वक़्त बि शिकारपुर में पंहिंजी ड्यूटी सर अंजाम ॾेई रहियो आहे ऐं गॾोगॾु हुन जेका माज़ी में सिंगिंग कई या एक्टिंग कई उन जे बारे में बि तव्हांखे हुन तफ़सीली आगाही ॾिनी ऐं पंहिंजी एक्टिंग बि तव्हांखे हुन परफॉर्म करे ॾेखारी ऐं गॾोगॾु उहो गीत जेको हिन रोशन तारा में लिखियो बि हो ऐं परफॉर्म बि कयो
उहो बि तव्हांखे ॿुधाई। उमेदु आहे त तव्हांखे पसंदि आयो हूंदो। इन सां गॾु ॾींदा इजाज़त, वॾी महिरबानी, ख़ुदा हाफ़िज़।